अच्छा, गैस सिरा गे हवय, टूरा ल गैस भरवाए बर भेज देथंव। अरे टूरा! देखत हस आजकल के लइका मन ला, मोबाइल में घुसे साला बइहा पागल बरोबर के। एती आबे। का हो गे गा? एती आबे साले। ठीक है। जा तो गैस भरवा के आ, गैस ह सिरा गे हे। त समाचार नहीं देखत का गा, गैस मिलना बंद हो गे। अच्छा। कल के पड़ोसी घर भरवा के लाए, तोर बर खतम हो गे साले। अरे दादा, कल के गैस मिलना बंद हो गे, त पड़ोसी के देख के मोला मत कहे कर ना गा। बाप रे! घर में आबे साला, तोर गोड़ ला काट के बइठार दूं साला, काम के ठिकाना न कहीं ठिकाना। अबे गुलशन, मोर बाबू मोला घर ले निकाल देबे, अब कुछ काम धंधा करे लगही। दोनों भाई छेना लकड़ी धंधा करथन, बहुत पैसा हे। ऑनलाइन भयंकर ऑर्डर आथे, स्टॉक खतम हो जाही, तइसे लगत। बहुत ग्राहक आ जाथे। ठीक है। ये तीन ठो छेना चाहिए रहिस। तीन ठो छेना दे छोटू। हाँ भैया। अगर तो टूरा बड़े आदमी बनने वाला है, बड़े बड़े आदमी मन ओखर सामान ले जाथे। अच्छा। चल लैपटॉप ला बंद करा। बेटा। ये कोन भिखारी आगे गुलशन, ले 10 5 देख भगवान। अरे बेटा, मैं तोर बाबू हरव रे। अच्छा। मोर कोई बाबू उबू नहीं है, भग भिखारी के ले। अरे पैसा इतना बाबू ल भुला गे।